करते गोलू को भी एक ब्लॉक की थी। हमारा के तो ब्लॉक करे लू तारा तना दिन बा एक बार ऑन ब्लॉक कर दी, फिर लड़ने लगा। तारा तना दिन बा कि हमारा के ब्लॉक करो दिन रात दोनों कह तो कत प्यार वाला बात कह ना काहे डिस्टर्ब कर ले बा माने गोरखनाथ जी इतना सुंदर बनाते बड़े तो बतिये बने के बुर्बक बनैबू कुछ गीतों गावो कि हमनिए कुछ कहीं जा प्यार वाला कि कौन गजरिया गा जदी हलास रे कि कौन गजरिया गा जदी हलास रे बोलू राजा बउरइले कि राजा बउरइले हो मंच पे ढिमलइले। अच्छा कहवा मंच पे कि कौन गजरिया गा जदी हलास रे कौन गजरिया गा जदी हलास रे हमर गोलुआ बउरइले कौन गजरिया गा जदी हलास रे हमर राजा बउरइले चुटुर पुटुर बोललू ए डरली आ लड़ा सुटुर सुटुर आ रहरी में चल न करे के अरे रहरी में चल न करे के खूब गुटुर गुटुर रहरी में रहरी में चल न करे के खूब गुटुर गुटुर रहरी में और का व्हाट्सएप पर मुरी फेरा आ देखो नी खुटुर खुटुर बाकी तकेलू तो छेद होला दिल में तकेलू तो छेद होला दिल में करे हुटुर हुटुर तकेलू तो छेद होला दिल में करे हुटुर तकेलू तो छेद होला दिल में भेज दी 4G के मोबाइल तत्काल राजा जी भेज दी 4G के मोबाइल तत्काल राजा। ये गाना हमको जब याद है गोलू जी तब गाए थे जब हमको लग रहा है कि शायद 7-8 साल हो गए। एक जहानाबाद में हम लोग कार्यक्रम कर रहे थे, मेरा आपका और बिक्कू का कार्यक्रम था, उसी टाइम ये गाना हम सुने थे। ओगरी बहुत कुछ करत रही हम तारा जरे ई नहीं को खाली लड़ाई एगो हौ गाना गा द पुतुल भैया खाती गा द रौरे क्रिया कहत तनी हम बानी गाओ इसी में लगा लेंगे कि भेज द 4G के मोबाइल तत्काल राजा जी भेज द 4G के मोबाइल तत्काल राजा जी तमनवा करे बतियती तमनवा करे बतियती वीडियो कॉल राजा जी मनवा करे बतियती वीडियो कॉल राजा जी मनवा करे बतियती। एगो नारदी विदा के गाना बा कि फोन जब करिले तो कह वेरीफाइन हो अरे डिजाइन दे दोनों करी से कि फोन जब करिले तो कह वेरीफाइन हो अरे डिजाइन दे दोनों करी से प्यार में पागल बानी ए राजा जी प्यार में पागल बानी लोगवा कहे डाइन हो रिजाइन मारन परी से प्यार में पागल बानी
धड़कन बढ़ाओ ताते चाइना के मोबाइल। चाइना के मोबाइल हो, चाइना के मोबाइल। देखी देखी दिलवा के खुली जाल फाइल। खुली जाल फाइल हो, खुली जाल फाइल। निशा कह तरीके राजा जी ए बलम सब राजा ना बस गोलू राजा। गोलू राजा कि हमार गांव बसंत हो आ जब जब हम बसंत में रहतनी आ तू हमरा के छोड़ के बाहरा चल जालो तो गांव भ के लइका तो लइकी तो माई बहिन तो गायिका जनबे करेली। बाकी जब से जनले बाड़ी की गोलू राजा तोहरे जोरे बियाह भइल बा तो गायिका नइखन मानो। ई कब के अलगे मजाक करत रे जानतानी का कब के बिहार में भइल हा। ए भाई गांव भ के लइका लो गांव भ के लइका लो निशा उपध्या ना कहेले सढ़ुआई न हो रिजाइन मारनो करी से प्यार में पागल बानी ए राजा तो प्यार में पागल बानी लोगवा कहे जाइन हो रिजाइन मारनो करी से प्यार में पागल बानी। प्यार में पागल बानी लोगवा कहे जाइन हो रिजाइन मारो आओ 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 होई रे मौला के हौल में फिल्म देखावेला। मौला के हौल में फिल्म देखावेला। दिल्ली शहरिया में हम के घुमावेला। हमने के लिखे जा लोग शहरिया में मौला के हौल बहुत में बा। फिल्म देखावेला। ना ठीक बा। पैसा कहे कि मैं दोनों भाई बहन बड़ी तेज हवे से तेज होना पड़ता है। मौला के हौला। मैं फिल्म में देखा ये गाना मेरा 50 मिलियन व्यूज है। अरे तो 100 मिलियन जब कि कह ना तो निमन से हर घर में बाहर कर दे तो 1000 मिलियन जाए। सुनो तो सही पहले। कहाँ सुनावत तारू खाली दिखावत तारू। हाँ ये लड़का पक्का पागल बना देगा। अच्छा भाई ये बिगड़े तुम मत बिगड़ो भाई। कि मौला के हॉल में फिल्म देखावे। मौला के हॉल में फिल्म देखावेला। यूपी शहरिया में हम के घुमावेला। देवरिया सोहरिया में हमके घुमावेला। मानेला हमके ज्यादा निभावे अपन वादा। पुरावे अपन सराय तपतरा के। कौन मुहल लेकिन ऐसा पति प्यार करने वाला ना मिले जैसे गोलू मुझे मिला है। बेदर्द पति। बेवफा बेरहम खाली मंच पे दिखाते कि मैं प्यार कर नहीं नहीं सुनो तो भाई आगे। घर में सुताई हम अपनाई यार के। बहुत सुताई अपना भातरा के। घर में सुताई हम अपनाई यार के। बहुत सुताई अपना भातरा के। घर में सुताई हम अपनाई यार के। बहुत सुताई अपना मौला के हॉल में फिल्म देखावेला। मौला के हॉल में फिल्म देखावेला। देवर शहरिया में हम के घुमावेला। जो गोलू मानेला हमके ज्यादा। अरे निभावे अपन वादा। बनावेला हमरो इज्जतरा के। ऐसे तरह बनावेला बता। सुना रहे हैं आ घर में लजा दिया कि सही बात।
घर में ये गाने भी देख घर में सुता मैं अपना यार के कोनो गलती कइल बड़ू कि लजा तारू तना हंसत तारू। अरे आपकी बात पे एकर हंसी आ रही है। मतलब ई सही बात बा। घर में सुतावेली यार के आ बहरी सुतावेली भतार के। इसलिए तो बोल रही हूँ। यही से ही अब लजा आप जैसा पति मिले तो ऐसा ही काम करना ठीक पड़ेगा। बा बहरी आनंद बा। नया नया हमके ही देवेला साड़ी नया नया हमके की देवेला नया नया हमके ही देवेला साड़ी नया नया हमके ही देवेला साड़ी देवेला ई साड़ी हाँ देवेला साड़ी भतरा तो सुत जाला खोल के केवाड़ी खोल के भतरा तो सुत जाला खोल के केवाड़ी ई साड़ी हम केवाड़ी मानेला हमके ज्यादा अनिभावे अपन वादा मानेला हमके ज्यादा अनिभावे अपन वादा अब बनावे रोज हमारो ई जतरा के कभी मुझे जरूरत पड़ती है बताती हूँ जतरा का मतलब सुनो भाई जब भी मुझे जरूरत पड़ता है इस चीज का? आप तो हमेशा व्यस्त रहते हैं मंचों पे और जब आपको कहती है कि सुनिए ना नया नया साड़ी चाहिए आज फलना के शादी में जाना है हमको तो साड़ी के लिए ना अर्षद भाई की शादी है जाना है लेकिन आप कहते हैं कि आज कमाई नहीं हुआ है कल खरीद के ला दूंगा और जैसे मैं धनंजय को बोलती हूँ मैरवा बाजार से साड़ी खरीद के लाते पटाख से ना पटाख से घरे मुझे पहुंच दे जाला देते हैं। स्कॉर्पियो से और जाते टाइम एक मुस्कान से बोलते हैं बाबू मेरा जतरा बन जाता है अब बनावे रोज हमारो ही जतरा के काहे हम माइक रोकत घर में है सुताई हम अपना यार के बाहर सुताई अपना लजा दिया ए मुखिया जी सुताई हम अपना यार के बाहर सुताई अपना भतरा के गोदी में सुताई हम अपना यार के बाहर सुताई अपना भतरा के घर में सुताई हम अपना यार के बाहर सुताई अपना एगो तनी लेकिन इसी पर एक और था खोले ना पता